मुझे सोने सरदार फरमायो मर्द जे मथा उन्हें जो वड्डे में वड्डो हक उन्हें जी जी जल माओ जो आ मर्द जे मथा वॾे खां वॾो हक उन्हें जी जी जल अम्मा जो आ या रसूल अल्लाह भला औरत जे मथा जडे शादी थी वनेस मुझा सोना हबीब बुधायो तो उन्हें जे मथा वड्डे में वड्डो हक कंहिंजो आ साईं फरमाइन था शादी थी वई हाणे औरत जे मथा वड्डे खां वड्डो हक उन्हें जे मुड़स जो आ उन जे वर जो वॾो हक साईं फरमाइन था जेकॾहिं खुदा खां सवा ॿिए कंहिंखे सजदो करण जी इजाज़त ॾियां त ज़ालुनि खे चवां पंहिंजे मुड़सनि खे सजदो कनि एॾो उन्हनि जे मथां मुड़स जो हक़ आहे मुंहिंजे सोणे सरदार फरमायो असां बि पुछे थो या रसूल अल्लाह औरतुनि में भली औरत कहिड़ी आहे साईं फरमाइनि था भली औरत उहा आहे जो जेॾी महिल मुड़स चवेसि त उनजी फर्मा बरदारी करे तुतीअहू इज़ा अमर व तसुर्रुहू इज़ा नज़र मुड़स का ॻाल्हि चवे त फर्मा बरदारी करे मुड़स खे ॾिसे त दिलि ख़ुशि थिएसि मुड़स खे ॾिसे ख़ुशि थिए मुंहिंजो वर आहे मुंहिंजो घर घण धणी आहे हाँ मुड़स खे ॾिसे ख़ुशि थिए ईअं न जो मुड़स खे ॾिसे बूथ खणी हेॾे करे आयो निभागो घण सां साईं फरमाइनि था मुड़स पंहिंजे खे ॾिसे थी त दिल में ख़ुशि थिए त इहो मुंहिंजो वर आहे मुंहिंजो घर धणी आहे ऐं मुड़स घर खां ॿाहिरि निकिरे त पंहिंजे बदन जी हिफ़ाज़त करे पंहिंजे घर जी हिफ़ाज़त करे पंहिंजे बदन खे पंहिंजे बिस्तर खे धारी मर्द खां बचाई पंहिंजे घर जी हिफ़ाज़त करे इहा औरत सभिनी खां भले में भली औरत ई आहे साईं फरमाइनि था जेका औरत पंहिंजे मुड़स खे राज़ी करण जे लाइ कपड़ा थी पाए सुठो लिबास थी ढके सिंगार थी करे पंहिंजे बदन खे संवारे थी त मुंहिंजो मुड़स ॾिसी ख़ुशि थिए साईं फरमाइनि था जेसी ताईं उहो सिंगार कयूं वेठी आहे तेसी ताईं उन जे मथां अल्लाह जा मलाइक रहमतूं मोकिलींदा आहिनि तेसी ताईं इहा इबादत में आहे तेसी ताईं इहा इबादत में आहे जेसी ताईं पंहिंजे वर खे राज़ी करण जे लाइ भलो लिबास पायूं वेठी आहे उहा ॻाल्हि सम्झ हाँ हाणे अदियूं भेनर असांजूं मुड़स खे ॾिसंदियूं त बूट थुकणी चिॿो कनि हा चङी भली हूंदी त मुड़स जे अचण जो टाइम थींदो त मथे खे भिंडी ॿधी मथे खे भिंडी ॿधी ऐं हीअं पासो खणी चिंघंदी पई मुड़स जो वीचारो थको मांदो ईंदो ॾिसी कोन थो निभागा मां बीमार पई आहियां किथां तुंहिंजे लाइ मानी पचाया वरी जे मुड़स को ॻाल्हि चवेसि त हिक जी ॿीअ जी टी साईं फरमाइनि था उहा औरत जेका पंहिंजे मुड़स खे राज़ी करण जे लाइ पंहिंजे वर खे राज़ी करण जे लाइ सुहिणो लिबास थी ढके पई त 70,000 मलाइक उन जे मथां रहमत मोकिलींदा रहनि